हम ना तब रौरा घर में अब हमारे बर्दाश्त नहीं हो। बबुआ काहे ऐसा कहता रू हो? ना रे बुढ़िया हम तोरा घर में ना रहे बाप। बबुआ हमरा खानदान में ऐसा केहू नहीं के कइले। तार गोबर चोतिया खातिर आइल बनी हम। बात मानो बबुआ आई तो तरह के विदाई करवा दो। तार भैंस दूध छठी आगतिया गोबर हम ना उठाए यही खातिर आइल बनी हम। और एगो तार है छोटा की बिया ये हमारे को रोज तंग करते एकरा के तो मुआ दे भब। ऐसा तू पतो हमरा मिल गई तो कैसन मिले के चाहिए? हमरा इज्जत के नाश कर देलू तू नाश कर। अपन नहीं क्यों देखा बड़ घर के बेटी है अतक पेटी लेके आइल बनी रोज सवेरे आ जाती है हमारे रूम में रोज सवेरे झाड़ू मारे के खाती है मार के बुआ दे तू रखे। बाबू अब गाँव भर के लोग कहता जे रे तोर पतो केंगा मिलल बिया रे जे ननद के मारतिया। हम अलगे रहे तोरा में ना रहे तो ना रहे ना रहे बिल्कुल ना रहे। तू गोड़ पर गिर तबो ना रहे तू गिर के देखा ना एक बार ना रहे मार देवी ते तहार झोटा लसार के मारब। रोज मकई में जाता रू रोज मकई में जाता रू लेकिन एको दिन बाल लेकर नहीं खुआ तो मुआ के तरह के काटब। बड़ा वियोग में बिया आ का कहतिया हो कि अब जदी बोला बूता अब जदी बोला बू चूल्हा अलगे जरी है सासु झगड़ा लमहर बढ़ी। अब एगो ना सुनब हम जाए अलगा रहब त रहे एगो चूहाली के दूर दू गो बनाए तबे छोड़े दम ले बेगा ना ले। अरे बहुत बर्दाश्त हो गई रे दादा अब नहीं के रह जात हो माही। ए बाबू अब हमरा घर में दू गो चूल्हा जारी रे बुढ़िया जारी देख के जा रहा था। अरे अब जदी बोलबू चूल्हा अलगे जारी हो आगे झगड़ा बढ़ी। तू बुझत नहीं खूब बहुत बर्दाश्त हो गई अब हमरा से तन को बर्दाश्त नहीं क्या होता। हाँ कार्तिक में ना है आर्थिक में है मारे बुढ़ियों के जतार चौर बिगाड़ दे। अरे बाप रे कामना के घर के हिया रे सासे पल्ला तू उठावतिया अपना माई के नहीं समझावती बूढ़ हमरा के हैरान करके धैले बिया। बाबू अब का अबे बूढ़ सास के गजन कइले बारू अपन रहने को ऐसा बेटा पैदा के ले बड़ू उका के अपना बॉस में रख के छोड़े भो। एक मिनट तू रुक जा खाली आवे दो अपना फतार के आवे दो। अरे अब जदी बोलबू चूल्हा अलगे जरी झगड़ा आगे बढ़ी। तुम्हारा झोटा तहर धरी झगड़ा अलगे बढ़ी। तुम्हारा झोटा तहर धरी झगड़ा अलगे बढ़ी। अब जदी बोलबू चूल्हा अलगे जरी हो झगड़ा आगे बढ़ी। अब जदी बोलबू चूल्हा अलगे जरी हो झगड़ा आगे बढ़ी। तो हमारा छोटा ताहर धरी चूल्हा अलगे जहरी मारब छोटा ताहर धरी चूल्हा अलगे जहरी। हमरा के मुरली नहीं खा रोक सकत ना उमेश रोक सकत है रोक नहीं के रोक सकत ना दिलता से कमलेश जी रोक सकत है ना सोनी सुमन रोक किलो हो जाला ना ब्रह्मपुर से मुखिया जी रोके है ना बोलिए के गीतांजलि जी रोके है मुआ सब बुझ लिया ना महेश रोके है कौन रोक के देखत ना मुकरा चाउर छोड़ के छोड़े। सुन ले एक बात हमार ढेर जदी बोलाबू तो साहेब नहीं गारी। हमें ए बाबू अब आज से क्रिया खाता दिन एको गो गाड़ी ना दबा की रह असली भतार के तो हम हई ना
के हमारो भातार एक पीस बावे तहारा के तरह के अलग करवा के तहार पेंशन खाइबू पेंशन। अच्छा ला मनबू रोका अभी फोन करतानी ढेर जदी बोलाबू तो साहेब नहीं पाए वही के मरद से अलगा खाना बनवाए वह के मरद से खाना अलगा बनवाए आ रोज खीर बना बना खाए आ तोरा के जरा एकरा के एकरा के तो मार के चौड़ बिगाड़ दे बाबू अब ई का बिगड़ ले बिया रे जी यही का बिगड़ ले बिया एकरा के तू मारत तारा माई बेटी के चना के चाना ना चबौनी तो हमार नाम असल बाप के बेटी ना तू देख ली हल हमरा के करे बे माना मानी केहू गुछबू न करी झगड़ा आगे बढ़ी करे माना मानी केहू गुछबू न करी झगड़ा आगे बढ़ी तो मारब छोटा तहर धर झगड़ा आगे बढ़ी तो मारब छोटा तहर धरी झगड़ा आगे बढ़ी बोली है बोली है तू वही उतर के बता दे मर बे तहारा के तो चौड़ खा रे तहार खा रे एगो ना सुने पियाइबे रहते पोलियो के दवा पियाइबे अपना पिए के फेरा में नहीं खी अपना पिए के तहारा के बैग ही दे दो पंकज के चाहे सुबोध के उहे बैग तार रखी सुबोध के बस के बात बात सुबोध पियाई है हाँ सब जन के व्यवस्था करे लाइन लाइन से मुआ के काटे सबन के उहे तो बिगड़ले बा घर हमार तहनी दोनों के रहन खराब कैले बा बूढ़ आया के नोट दे देता नोट देता रे कमाता रे ढेर मारब जब कर आधा माथा छील दे और अतिया कह दिया बाबूजी बिहले बाड़े देई के दहेज हो मंगनी ना किया तेरा घर में बाबू तोर बाप हमरा के कुछो नहीं के देले अच्छा आधा भर के सोना ले के बड़ी मुआ देता रखे छोड़े बाबूजी बिहले बाड़े देई के दहेज हो चूल्हा चौकी करब तो ई घट जाई इमेज हो पढ़ा लिखल है तारा खानी अनपढ़ है तार गोबर चोतिया भाम तीसरा में 3 बेर फेल भइल बानी चलो चलो खाना बनाओ खाना चल अब मार के चौड़ हे करे के तहारा के तो मुआ के बर्बाद कर दे भाव बस अभी छोट पिया छुटू छुटू करतिया ई रोज मकई में जातिया कहिए से कहतनी कि रे 4 गो बाल ले लई है तो एको दिन लेके नहीं खेआई एको दिन लेके नहीं खेआई हो रहा खाए के मन करता कौन बाबा से कह के तोरा के 1 ढका हो रहा मनवा दे ना रे हम ना रह बूढ़ा ठाट बूढ़ मार के तहर के गुदार दे हम देवरो ना ननद नाही हमारा से लड़ी झगड़ा आगे बढ़ी देवर ननद नहीं हमारा से लड़ी झगड़ा आगे बढ़ी तो सुनो बुझ जा सुधर जा दोनों जानी मदन के बोले मदन के बदन नहीं क्यों देखा पहले से मोटाइल बड़े अपने खा खा के भोंगाई रहता तोरा के तो तोर चौड़ फाड़
दादा दादा करा थारू। अरे देवरो ननद नहीं हमारा से लड़ी झगड़ा आगे बढ़ी। तो देवरो ननद नहीं हमारा से लड़ी झगड़ा आगे बढ़ी। तो मारब झोटा तो हर धरी चूल्हा अलगा जहरी। तो मारब झोटा तो हर धरी चूल्हा अलगा जहरी। ए बबुआ मान जा न तो बुलबुल बबुआ के बजरंगी के बोलाए बोलाबू केहू के ना मानब हम, चाहे केहू हमार पंचायत करे। काहे महेश जी काहे के होइसन पतो के हमरा बासे चढ़ावो। अपन रहन नहीं खू देखत, अपना फेरा में नहीं खू बुढ़घूस कहतिया लड़किया करी है पंचायत नहीं पवन खेसारी। सुबोधो महेश के तो दे हवा बड़का गारी। तीन पंचायती करे हूँ कर इज्जत उतार दे। ए बबुआ बगारी देबे तोर माइयो गरियावे ले कारे। ए हमरा माई के तू बोलाबू ई पिटाई, जेतने बोलाबू ई पिटाई है छोटा की। हमरा के बाकी लगाओ तरु आरती उतार तरु। आरती तहार तो झोटा धकल मुआ मुआ काटब के भगवान कहियो भाला ना करी। भाला ना करी है तारा में बरछी करी है। होई ओकरा बस हमारे में फेंक देबू जौन खैले बड़ू। लड़किया कहतिया करी है पंचायती नहीं पवन खेसारी। सुबोध महेश जी तो सुनी है बड़का गारी। भूषणया शंभुवती कैले बाड़े बड़ी झगड़ा आगे बढ़ी। लोग कम हमरा संग गजल लिखे कैले बा। भूषण शंभुवती कैले बाड़े बड़ी झगड़ा आगे बढ़ी। तमारब झोटा तहर धरी चूल्हा अलगा जहरी। तमारब झोटा तहर धरी चूल्हा अलग मुआ दे मार दे